एदिके मुई बनाथो टमाटोर मछरी के चटनी। एजे देखा मुई सना होई गेले तो नींबू देथो आरो थोड़ा नींबू देके सानले बेसी टेस्टी होइला। तो टमाटर आरो मछरी के चटनी। Hello guys, MK Soren blogs में। और ये मोर हाथ में देखो था प्लेट में एक मछरी ले हूँ। एक मछरी के मैं चटनी बनाबो, सेले मैं एक मछरी ले हूँ। और मछरी के मैं एखन हल्दी मसाला सब देबो। तो ये मैं मसाला सब देथो जितना तो नहीं खाओला मसाला सब देख पारोला। मैं निमक दे दिलो और थोड़ा एखन मैं हल्दी दे देबो। तो मैं उरकन पैकेट हल्दी नहीं, पैकेट मसाला हल्दी सब नहीं देथो, काहे कि मैं पिसल सब देथो, काहे कि हमने पीस के खाइला सेले मसाला पिसलटाई देखो मैं। और तो नहीं तो यदि पैकेटटा देखो जल तो देख पारोला मिर्ची मसाला जीरा मसाला धनिया पाउडर कोन गान देख पारोला। तो मैं एकेबारे पिसलटाई देखो, तो इसलिए मैं तो नहीं बतालो, एकेबारे मसालाटाई बतालो। और थोड़ा तेल दे देबा, तेल दे के बन करले एरकम थोड़ा थोड़ा माइक दिले मजा होइला। तो मैं तेल नहीं देहो, सेले तो नहीं तेल दे के माखबा और एक मजा से मिलाबा। और जहाँ जहाँ थोड़ा थोड़ा काट काट दो उगला में ढुक जाए लगी। तो एकर बनाए के लिए भी और एकर ढुक जाए ने काटल काटल लागले सेले मैं और कौन लगा। तो यहाँ प्लेनटा चढ़ाई दिलो मैं। तो यहाँ गरम तो हो गेले, मैं तेल ढाल देथो एखन। এই যে देखो था तेल बेशी নাই देख लगी, थोड़ा मामूली से आरो যাতে কি মাছরিটা উপরে উপরে ফ্রাই হয়ে পুরা তেল में নাই আরো। তো যদিও মই দিয়ে দেবো মাছরি टमाटो রসুন শুকনা ঝালকি के थोड़ा थोड़ा फ्राई करो तो हले साने के लिए भी ठीक होला। और रसुन भी साने के लिए टुकुन फ्राई करके देले एकर बासना टुकुन अलग रहेला, काचा रखे अलग रहेला ने। तो फ्राई करके रसुनटा सानले बेसी टेस्टी लागेला खाइला और बासनाटा भी बेसी मजा लागेला। सेले मैं फ्राई करले तो एदिके रसुन झालकी सबके और टमाटर के भी, टमाटरटा के भी फ्राई करले लगी। निजर खुशी कितना तनी टमाटर बेसी देबे बोले बेसी देख पारल, कमती होले कमती। तो मैं हमनी के हुआ নাই रहे बेसी, तो मैं दुटा देम बोल के सोचला और दुटाई एकटाই काटलो, दुई फाड़ा कर दिलो। तो एदिके मोर ঝালকি সবে ফ্রাই তো হয়ে গেলে রসুনটা থোড়া ব্রাউন ব্রাউন হয়ে দেবো और নামাই দেবো উঠে হলে साने के लिए भी ठीक हुई। और बेलाती রেখে उल्टा पलटाई करके फ्राई करे लगी तबे ठीक लगी, মানে ঠিক হইলা হলে। এখন তো এক সাইড দিকে এক ফাড়া দিকে সিজি এক ফাড়া দিকে নাই সিজি, উল্টা পাল্টা করকে ফ্রাই করলে বিলাতিটাকে ঠিক হইলা। তো এই যদি আমি উল্টা পাল্টা করে দিলে দেখো থা এখন আরেক পাল্টা দিকে করে দেহ। তো এদিকে মই ঝালকি আর রসুনটাকে লিকলাই দেথ, কাহে কি হয়ে গেলে ওগুলো বেশি পড়ে গেলে ঠিক নাই হই, নাইতন তো যখন সানেকক্ষণে রসুনটা বেশি পড়ে গেলে সানেক নাই পারা হয়েছিল টুকুন ওতা ওতা में लिखला दिख लगी। तो এদিকে মোর टमाटरটা भी হয়ে গেলে তো মাছরিটা उतना ভাল से নাই হয়, টুকুন টান হয়ে গেলে মাছরিটা ফ্রাই করে ক্ষণে। इसलिए মই মাছরিটা थोड़ा देर রাখ लेব। नी खाहा হলে একবার তোহনে भी खाई के देखवा, बहुत टेस्टी लगेला। मैं कखनो घरे बच्चस बनाओ ना, तो इसलिए मैं तोहनी के बीच में वीडियोटा दे हूँ, तो भी खाई के देखबा एक बार। और मोर चैनल में क्यों नতুन হলে सब्सक्राइब करे नहीं भूलबा, सब्सक्राइब कर देबा और যেটা बेल है बेलটাকে টিপ দেবা নে তো মোর ভিডিও আরেকটা ভিডিও মই আপলোড করব নোটিফিকেশনটা পাতে रहबा। और मोर फेसबुक पेज भी है MK Soren blogs बोल के, मोर फेसबुक पेजटा को फॉलो करके राख देबा ताकि मैं हर एक वीडियो देबो होले तो नहीं देखे के पारबा। तो এদিকে মই सबके নামাই দিলো, মাছরিটা ফ্রাই হয়ে গেলে তো এদিকে মই বিলাতি সব চতরাই দিলো ওकर বাকলাটাকে। और এখন মাছরিটাকে মই ছড়াথো, काहे कि মাছরিটাকে কাটাটা নাই লাগাইক লাগি, কাটা কাটাটাকে বাইচ के लिखलाइक लगी, नहीं तो लाग जाए दिकदार। इसलिए मैं काटा काटा गुलाके बाँचते जाथो एक साइड दिকে আর মাংসটাকে এক সাইড দিকে। তো এরকম थोड़ा গোটা গোটা में लिखलाइक लगी হলে ঠিক হইলা মাছরিটা। तो इसे देख मैं लिखलाते जाती इतना मज़ा गोटा गोटा लिखलो थे और छोड़ा के लिए भी इतना मज़ा लगला। এরকম গোটা গোটা মানে फ्राइটা टाइटले रहले लिखला ठीक होइला और छाने के लिए भी मज़ा होइला। তো মই এইদিকে ছড়াথ। दिने दिने बनाए के नहीं पारे, मैं राते बनाए रहो वीडियो ला, से उतना क्लियर भी शायद नहीं दिखाई, काहे कि रात के वीडियो लगे मोर, दिन के नहीं लगे। तो मोर दिखे चतराई दिलो मुई मछरीटा। तो एकटा दुटा जहाँ तहाँ काटा है, तो काटाटा के भी लिखलाए दिख लगी, नहीं तो রই গেলে লাগে গেলে ডার সেলে মুই লিখলাতে যাতে একটা দুটা রই যায় হে। তো এদিকে মুই ঝালকি রসুন গ্লানকে साइन लेम और এদিকে ঝালকি রসুন के साइन दिलो, टमाटर के भी साइन दिलो, এদিকে পেঁয়াজ কাটলো। পেঁয়াজ কাটলো এদিকে আর এদিকে ঝালকি ঝালকি যদি তুই খাই খোঁজলা হলে কাঁচা ঝালকি আরও দেখ পারোলা, আর যদি নি খাই খোঁজলা হলে শুকনা ঝালকিটা হয়ে যায়। तो थोड़ा मैं नमक दे दिलो এদিকে देखो था, और थोड़ा नमक दे दिलो और थोड़ा धनिया पत्ता दे देबो। तो धनिया पत्ता दिले টেস্টিটা বেশি হইলা, সেটা মুই ধনিয়া পাতা এদিকে কাটলে থো আর সবকে একে সঙ্গে মিলাই দেব মুই সাইনকে। तो काटा हो गए मोर धनिया पत्ता मिलाइले तो मछली संगे फास्ट, ताके पीछे ये सब के एके संगे मिलाई के साइन दिलो मुई। तो खाए के लिए बहुत टेस्टी लगेला, खाए के देखबा। तो मोर आज के वीडियो इतना ही रहे और नेक्स्ट वीडियो में मिलबो। तो मोर भिडियोটা देखे কিরকম পালা, अच्छा लगले হলে একটা लाइक कमेंट शेयर कर देबा नहीं भुलाबा। इतना ही रहे मोर आज के वीडियो। Bye bye, tata.